ते घम्मर घम्मर मही बिलोथस ना पार्वती। मोला दसोदा मैया कस दिखथस वो। अउ तैं कंस बरोबर बाबू। चुप रे। हव, अउ तोर दाई मोर बहिनी हे, अउ ते मोर भांचा अस। ममा। ते तो बोल ना, पापड़ ना। ले। साले बइला। अई, अई, तुमन पाप के भागी काबर बनात हव? 12 कुआं में बांस ला डारे हन, कतका देवता धामी सौरे हन, जोत जंवारा बोआए हन, तब ये दू झन लइका ला पाए हन। त धार लगा के मुड़ म मुते बर कहि दे। मैं तुला पूछथंव वो, जइसे गाय गरू ला पुचकार के धोवत पोछत रहिथस, वइसने एको दिन लइका ला मया करके ओकर नाक ला पोछे हस? अउ दाई लगन के धोए हस? चुप रे, लपरहा, नंगत कुहरा हूँ साले। काय गोठियाहूँ कि काय रहेंव, सब भुला गे साले लपरहा के मारे। ले वो, ससन भर गोठिया ले, काय गोठियाबे ते। मैं कहत रहेंव वो, करजा बोड़ी करके एक ठन भैंस बिसा लेतेन। हाय, मोर मन के बात ला कहि देस वो, कब लेबोन? दाई, वो भैंस लुहू तो ओकर पंडरू ला धोए बर मैं लेगहूँ। हाँ, लेग जबे बेटा। अब तो मजा आही रे। हाँ, मजा आही रे। तरिया म जोंक धरही नहीं साले, तब मजा आही। हमला तो जोंक धरेच नहीं सके। काबर रे? हम तो पंडरू पर चघे रहिबो। नानू, पंडरू पर चघबे, त वो तो मर जाही रे। नहीं गा, हम पंडरू पर चघेंगे। ओ दादा, तैं भैंस ऊपर चढ़बे। हाँ, अब पाछू पाछू ना तोर दाई गोबर बिनत आही। हव जी, मजा आही रे। हव जी, मजा आही रे, कहाथे साले ह। पंडरू के कनिहा टूट जाही रे। चघेंगे गा, चघेंगे। तोला का करना है? ये रोगहा अइसन में नहीं माने वो। दाई, दाई, दाई। आ, तेरे साले रे। साले। ये कसली दूध ला साले। गंवा रे बा। यहाँ का तोहर रोहा गाही पड़ गए है? कहाँ ला बताबे रे भैया? कहाँ ला गोठियाबे? ए टूरा सतनच्चा हा, पंडरू ऊपर चघहूँ कहिके बिफरा हबे। त ते दूसर के पंडरू म काबर चघहूँ कहिथस रे? दूसर के नहीं भैया, घरे पंडरू म चघहूँ कथे। आय? त तुँहर घर तो भैंस पंडरू नहीं है जी। नवा भैंस बिसाबोन, तेकर पंडरू होही ना, ओकरे ऊपर बइठे बर सधा हे रोगहा। अब तहीं बता, नानू पंडरू अतेक बड़ा चघा डरही जी? करम फाट गे साले ह, भैंस लेवाय नहीं है, अउ लइका कुचर डरे हो। इही ल कथे पोनी न कपसा अउ कोस्टा मन के मुड़ फूट गे। मार के मारे लइका घर मुड़ डरे हे। चल रे बिसन, बाही में खेलबे। फगुआ, तोर लइका लेगत हँव भुलियारे बर। चल बेटा, चल।